नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। नमस्कार अउ जय जोहार संगवारी मन। हमन कहाँ हन मनीषा? मोर मायके। तोर मइके कोन गांव हरे, मत बताबे। बताए से पहले, ओला बाद में बताबो। हाँ। ऐसे बहुत झन संगवारी मन जानत हे मइके कोन गांव हरे तेला। हाँ। काबर कि अधिकतर जगह में हमर मन के जो वीडियो हा वायरल होए तो हाँ। पता चल गए बहुत झन मन ला, अउ जेन मन नहीं जानत हो तेला बाद में वो बताबो, अभी फिलहाल नहीं बतावन। आईना के पीछू में बैठे हो तो ये दे, पीछू दिखत होही आप मन ला, आईना पीछू में अभी संगवारी मन ला कहत हो, तहूँ दिखत होही वैसे। हाँ, हाँ, दिखत हे। तो बहुत झन संगवारी मन हा कहत रहिन, एक ठन वीडियो हमन बनाए रहेन, मालूम है ना? हाँ। अउ ओमे कहत, "ते मइके नहीं लेगस, मोर मइके नहीं लेगस" करके बोलत रहिस कि नहीं बोलत रहे? हाँ, बोलत रहे। सही बात है नहीं? हाँ। अउ आज आ गेस नहीं मइके? हाँ, आ गया। त? अच्छा लागत, एकदम मस्त लागत। है नहीं? हाँ। अउ संगवारी मन के बहुत झन के कमेंट भी रहिस, "भैया भाभी ला मइके ले जाना, काबर नहीं लेगत हस?" ऐसे करके। तो हाँ। फाइनली ये तो पहुंच गए हैं। वैसे एक बार वो आ चुके हैं हमन मइके एक हर। ये दूसरा बार ये हरे। दूसरा बार हरे। हाँ। और अपन मइके जब कोई जाथे, लड़की है, कोई महिला है, तो ओकर खुशी के ठिकाना नहीं रहे। अपन देख ही सकत हो, एकर खुशी के ठिकाना नहीं है, हाँ। है नहीं? बहुत खुश लगत हते हैं। तो मइके आ खुश नहीं रहूँ? ऐसे? हाँ। तो ससुराल में तो बने नहीं लगे? ससुराल में भी बने लागथे। अच्छा, लेकिन मइके में ज्यादा बने लगथे। हाँ, मइके में ज्यादा अच्छा लागथे। बात ऐसे है संगवारी, नवा नवा घर हरे हमर, जैसे हमर घर आए है मनीषा हा, तो कहीं ना कहीं नवा घर में जब जाथे तो थोड़ा समय लगथे लोगन में, मतलब ससुराल परिवार वाले मन के संग जान पहचान, उठना बैठना, सारा कुछ ला समझना थोड़ा समय लगथे, और धीरे धीरे सब होही तो और बढ़िया लगही, है नहीं मनीषा? हाँ, बढ़िया लगही वहाँ भी। पसीना पसीना हो गए मनीषा। पंखा बंद है ना, तेकर कारण। ऐसे? पंखा बंद है, तेकर कारण कहाथे, हाँ। काबर कि पंखा चालू करबो तो वीडियो बनाबो तो घरघराही, हाँ। है नहीं? और ये है इखर घर के मइके के, मतलब ये रूम हरे, और अभी कुछ काम से हमन आ हन, काम हो है, मतलब काम पड़िस तभे आ हन भाई, ऐसे कोई बिना काम के नहीं आ हन। हाँ। अर्जेंट काम रहिस हे तो काम के कारण ही हमन आ हन। और कुछ बोलबे मनीषा? काम हे तेकरे कारण आए हो महू हा। ऐसे ना? हाँ। तो चल, चलबो, अब काम तो हो गए। नहीं, शाम को जाबो। वो हाथ दे, शाम को जाबो कहते। सुना तो संगवारी हो, मइके आइस तहान हो, आप मन तो जानते हो, इतना जल्दी जाने वाला नहीं है। शाम कन जाबो कहाथे, है नहीं? हाँ। ठीक है भाई, अब का करबे, झुकना तो पड़ेगा ही। शाम कन ही जाबो। हाँ। ठीक है संगवारी हो, अउ कुछ बोलना। आज बहुत सुंदर लगत हस मनीषा, ये साड़ी में ते। हाँ, संगवारी हो, सुंदर लगत हो, कमेंट करके बताओ। सुंदर है भाई, बढ़िया सुंदर दिखत हे, मैं मस्त। आप मन बताओ कैसे लगत मनीषा। ठीक है संगवारी हो, ये आगे भाई मइके, अब मइके नहीं ले गया भैया करके हमला मत बोलो भाई, बहुत झन संगवारी मन हमला बोलत रहिस हे, "ते नहीं लेगस भाभी ला ऐसे करके मइके", तो आगे अब। ठीक है संगवारी हो, वीडियो अब यहीं आखिरी करथन। बाय बाय, टाटा। बाय। और वीडियो में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो हमर चैनल ला, और बिल्कुल लाइक करो, शेयर करो, मया दुलार देवत रहो। जय जोहार। जय छत्तीसगढ़।